अब बेरा हे छत्तीसगढ़ के जम्मो खबर मा फटाफट नजर दौड़ाए के। त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। प्रदेश म बीच अब चाउर महोत्सव मनाही भूपेश सरकार। प्रदेश भर के जनता ला एके संग करे जाही 2 महीना के चाउर के वितरण। खाद्य विभाग कति ले राज्य ला 2 महीना के चाउर भंडारण बर आदेश करे गइस जारी। बस्तर दशहरा म बाहिर रैनी के बाद बिरस्पत मझनिया सिरहासार म आयोजित होइस मुरिया दरबार। 1 बजे शुरू होके 3 बजे बिना कोनो समाधान के होइस खत्म। राजनांदगांव के मानपुर ब्लॉक म महिषासुर, रावण, होलिका अउ बलि ला पूर्वज मान के करे गइस पूजा। 5000 आदिवासी मन लेहिन हिस्सा। सीएम के पिता भी होइस कार्यक्रम म शामिल, करिस दसानन के पूजा। चांची म वन सर्किल म एक उत्पाती हाथी के चपेट म आए ले बांचिस डिप्टी रेंजर अउ वन कर्मी मन के जान। हाथी के फोटो लेहे के बेरा बौराए हाथी 300 मीटर तक करिस दल के पीछा। के प्रत्यक्षदर्शी नेता कति ले जान के खतरा बताए के बाद सच्चिदानंद उपासने ह सीएम भूपेश बघेल ऊपर साधिस निशाना। कहिस, भूपेश के नेतृत्व म कांग्रेस के नेता तक के जान नइ हे सुरक्षित। अब वाहन जांच के बेरा दस्तावेज के ई-कॉपी या सॉफ्ट कॉपी घलो होही मान्य। विशेष पुलिस महानिदेशक सर्कुलर जारी करके भौतिक दस्तावेज मांग के परेशान नइ करे बर दिए हे निर्देश। बलौदाबाजार के सिरसा म तय रेट ले जादा म दारू बेचे जाए म आक्रोशित होइस ग्रामीण। गुसियाए ग्रामीण मन कर दिन दारू दुकान कर्मचारी के पिटाई। भाजपा सदस्यता अभियान के समीक्षा बैठक म पहुंचिस पूर्व सीएम रमन सिंह। कहिस, कांग्रेस अपन यात्रा के नांव म करत हे सिरिफ दिखावा। संगठन चुनाव ऊपर कहिस, प्रत्येक कार्यकर्ता के होही महत्वपूर्ण भूमिका। प्रदेश म ए बछर ले पहली अउ दूसरी कक्षा के परीक्षा ऐप के जरिए कराए जाही संपन्न। हिंदी अउ सीबीएसई के अंग्रेजी माध्यम के जम्मो सरकारी स्कूल मन म लागू करे जात हे व्यवस्था। परीक्षा म आकलन के बाद तुरंत ऐप म जारी करे। राजीव गांधी आश्रय योजना बर प्राधिकृत अधिकारी मन के होइस नियुक्ति। सर्वेक्षण कर भूमिहीन मन ला देहे जाही पट्टा। अधिकारी मन ला 20 अक्टूबर तक सर्वेक्षण करके सौंपना हे अपन रिपोर्ट। गलतफहमी के चलते होए विवाद म पड़ोसी के कर दे गइस निर्मम हत्या। मामला म 13 आरोपी म से 12 ला कोर्ट सुनाइस आजीवन कारावास के सजा। छत्तीसगढ़ के महासमुंद जिला म नर्स के लापरवाही म एक गरीब परिवार ला वो समय महंगा पड़ गइस, जब टीकाकरण के बाद ओखर 5 साल के बेटी कोमा म चल दिस। पिथौरा के गांव लाखागढ़ आंगनबाड़ी केंद्र म 4 तारीख को सौम्या ला डीपीटी के टीका लगाए गए रहिस हे। प्रदेश सरकार राज्य के खाद्य नागरिक आपूर्ति एवं उपभोक्ता संरक्षण करिन तबादला आदेश जारी। विभाग म पदस्थ 44 निरीक्षक मन बर स्थानांतरण आदेश जारी करके करे गइस एती के ओती। कलेक्टर कार्यालय ला घेरे बर जात अंकुर समाज सेवी संस्थान के लोगन ला प्रशासन ह खेल मैदान म रोकिस। बेरला एसडीएम ला हटाए के मांग ला लेके करिस घेराव के आह्वान। रायपुर के एक कंपनी के पार्टनर फर्जी हस्ताक्षर करके 18 लाख रुपया कर दिस फर्जीवाड़ा। राजधानी के आजाद चौक थाना म दर्ज कराए गइस रिपोर्ट। चित्रकोट चुनाव ल लेके सीएम भूपेश बघेल जीत के करिस दावा, कहिस कांग्रेस के जम्मो सिपाही पूरा लगन से करत हे मेहनत। रमन के ऊपर करिस पलटवार, कहिस भाजपा ला चुनाव के बेरा आथे राम के याद। सरकार कति ले राज्य शासन के कर्मचारी मन ला देहे गइस दिवाली के तोहफा। कर्मचारी मन ला 12,000 ले 50,000 तक मिलही एरियर्स। सीएम के घोषणा के बाद वित्त विभाग आदेश करिस जारी। समाज म मोबाइल के प्रति लगाव के बाढ़त जाथे असर। भिलाई म मां द्वारा अपन बेटी ला मोबाइल देहे ले मना करे के बाद गुसियाए बेटी कर लिस आत्महत्या। बीजापुर के टेकमेटला के जंगल म पुलिस नक्सली मन के होइस मुठभेड़, एक मिलिशिया कमांडर होइस ढेर, मौका ले भरमार बंदूक होइस बरामद। पाछू दिन बेमेतरा म होए कैश वैन से लूट के वारदात म गए 16 लाख रुपया ला पुलिस करिस बरामद। कैश वैन इंचार्ज अपन संगी के संग एटीएम के भीतर ही लुका के रखे रहिस डकैती के पैसा। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन कहूँ झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।